छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। राज्य स्थापना दिवस के अवसर म राज्य सरकार ह जिला म शहीद जवान के परिजन मन ल सम्मानित करे के फैसला लेहे हे। भिलाई के कला मंदिर म गृह मंत्री ताम्रध्वज साहू जिला के लगभग 40 शहीद जवान मन के परिजन मन के सम्मान करिस। मध्य प्रदेश से जब छत्तीसगढ़ राज्य अलग हुआ तो लोगों के मन में एक सहज कल्पना थी कि छत्तीसगढ़ की विशेषता, छत्तीसगढ़ की संस्कृति के हिसाब से छत्तीसगढ़ की जनता, छत्तीसगढ़ के किसान, मजदूर, महिला, बेरोजगार, अधिकारी, इन सब के लिए योजनाएं बनेंगी और बेहतर विकास होगा। हमारा मानना है कि विगत 15 वर्षों में उस दिशा में सार्थक प्रयास नहीं किया गया, आगे नहीं बढ़ पाया। वर्तमान में माननीय भूपेश बघेल जी के नेतृत्व में सरकार बनी है और उनके द्वारा उन अनछुए पहलुओं को छूने का प्रयास किया जा रहा है। छत्तीसगढ़ की संस्कृति के जड़ में जाने का प्रयास किया जा रहा है। छत्तीसगढ़ की संस्कृति को उजागर करने का प्रयास किया जा रहा है। हर विधा को और हर क्षेत्र में हम टच करके उस दिशा में आगे बढ़ रहे हैं। उसका एक सामान्य सा ये है कि शहीदों के परिवार का आज सम्मान का भी कार्यक्रम। बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाव झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।